শ্রী হরি আহা গুরু ব্রহ্মা গুরু বিষ্ণু গুরুদেব মহেশ্বর গুরু সাক্ষাৎ পরম ব্রহ্মং তস্মৈ শ্রী গুরুবে নমঃ নমঃ। अंबिके भास्कर तथा भिन्न भिन्न कर्तव्य पंचदेव नमः नमः। भगवान बड़ा बड़ा ये बड़ा दुख रहता है सब लगे दुख करबो बोले मुझे बोलबो नहीं हां दुख काहे को केते सुख थिबा केते दुख थिबा कहि नहीं बाबू सकले देह ना रे ना देखि बिया को पुरुष बोलो जाने नहीं गला भगवान आड़े नहीं गला हर तारे नारे तारे नाना हर तारे नारे तारे नाना हर तारे नारे तारे नारे तारे नारे नारे नाना तारे नारे नारे ना मोसारे विभागर को अरे दीदी मुई कहते को दीदी मुई कहते को मोसारे विभागर को सुखाई दे मोहको अरे दीदी मुई कहते रखो मोसाली भी हो रखो मोटे पूरा काची हो जाए मोटे पूरा नहीं बाटा चाहिए रही ना गले पूरा नहीं हां जीवा सोंगर आई बोले अरे बोलू थी मोर भेने काहे तारा देखा नहीं बोलू थी मोर भेने काहे तारा देखा नहीं ना देखिले तार मुखको अरे दीदी मुई कहते को मोसाले बीबा
ତାକୁ ଭୋକ କରି ଜାଣ ପୁରା ପାଖରେ ବସି ଅଛି ପ୍ରକାର ଲେଇ ଗୁଛରେ ଅଛି ପ୍ରକାର କହୁନି କାଁ ହୋ ଆରେ ବସି ନାମ ସାଙ୍ଗେ ବସି କହୁଥାଏ ହସି ହସି ବସି ନାମ ସାଙ୍ଗେ ବସି କହୁଥାଏ ହସି ହସି ଆସିବୁ ବିଭାଘରକୁ ମଶାରୀ ବିଭାଘରକୁ ଆରେ ଯିବି ମୁଁ କେତେବେଳକୁ ମଶାରୀ ବିଭାଘର ବହୁତ ଗୁପତ କଥା କହିଥିଲା ରଙ୍ଗଲତା ବହୁତ ଗୁପତ କଥା କହିଥିଲା ରଙ୍ଗଲତା ମତେ ଲାଗେ ତା ସୁରୁତା ଦିନ ଗଲା ଦେଖୁ ଦେଖୁ আর দিবি মই কেতে বেরকু মশারি বিয়ে আর দুনিয়ার ভাব যেতে শিখাই দেবু মতে দুনিয়ার ভাব যেতে শিখাই দেব মতে ভয় নাই থিব যেতে গিরি মুই যেতে বেরকু আর মশারি বিভাগরকু ଦିନ ଥିଲା ଭାବ ମତେ ଗାଳି ଦେଉଥିବ ପିଲାଦିନ ଥିଲା ଭାବ ମତେ ଗାଳି ଦେଉଥିବ নাই দেখিলে মোর মুখকু আর দিবি মুই কেতে বেরকু মশারি শেষরে বলে গীতে লেখি দেলে পদ কেতে শেষরে বলে গীতে লেখি দেলে পদ কেতে সভারে বসি যেতে নাই ধরিব মতো চকু আর দিবি মুই কেতে বেরকু মশারি বিভাগরকু আমার সে ঘর দিয়া দেহ তার সম্পূর্ণ দুনিয়া আমার ঘর না कपड़ा लता सब टेक्सटाइल सामान तार जति हां अरे सब तो किना कला बलांगिर ये किना दिला ये 11 भी काहे नहीं साई बिहा घर आज करे
ସୁନ୍ଦର ଯାଉଛେ ଯାଉଛେ ଭେଇ ତାର